Hello guys, welcome to my new vlog। और भाई, कदे कदे का व्लॉग में आप सब लोगों का स्वागत है। तो कदे कदे का व्लॉग मैं ज्यादा बनाऊँ, क्योंकि मैं कोई स्पेशल चीज हो या फिर स्पेशल म्हारे घर में कोई काम हो, जिन्हें मैं व्लॉग बनाया करूँ, डेली व्लॉग मैं नहीं बनाती। और भाई, मैं 4-5 दिन तक वीडियो नहीं डाली थी, क्योंकि हरियाणा में भी कई जिला में नेट बंद बतावे हैं, पूरे गुजरात में तो लेकर चले हैं, फिर मन्ने भी टाइम कोनी था तो मैंने वीडियो कोनी डाली। ये भाई, हम 2 दिन खातर जा रहे हैं हिल स्टेशन पे, तो आप सब लोगों को हिल स्टेशन के बारे में बताऊंगी लास्ट में भाई, क्योंकि उस खातर आपने मेरा पूरा व्लॉग देखना पड़ेगा, चैनल सब्सक्राइब करना पड़ेगा, वीडियो लाइक करनी पड़ेगी, शेयर करनी पड़ेगी। तो भाई, अरे पूरा पूरा बंद करो। सारा हेलो बोलो, हेलो बोलो। Hello guys. कैसे हो? राम राम। हेलो, राम राम। कैसे हो? राम राम। मेरी वीडियो को लाइक करें, शेयर करें। मेरी मम्मी की वीडियो को लाइक क्यों नहीं करते? शेयर क्यों नहीं करते? मेरे सब दोस्त वीडियो बनाती है। तो भाई, हम तैयार होके घर तै चाल पड़े। हाँ, कित जावांगे, कड़ै जावांगे, कितने दिन? हाँ, अरे, तो मैं कैसे बता दी, मतलब बता देती। तो भाई, व्लॉग में एंड तक बने रहियो। तो चलो भाई, चलते हैं, एक गिलास चाय और पी लिया भाई, तो जानते हैं, हरियाणा रह गया तो पक्की खास बात हो है। उन्हें चाहे कितनी चाय प्या लो, रोटी खवा लो, लास्ट में उन्हें कहा, चलो फिर चलते हैं, एक चाय और हो जाए। तो वह चाय मैं बनाने के लिए जा रही हूँ। और हाँ, वीडियो ना लाइक कर देना चाहिए, लाइक करियो, बहुत टाइम लागे है, तारे खातर तैयार भी होवा, किते बाहर भी जावा, वीडियो लाइक करना पड़े। एक एक वीडियो ना बनाने में घंटे लाग जाए यार, मैं बिना लाइक करे तो ज्यादा मैं, थोड़ी बड़ी समझ नहीं आती कि दया कर लो, चाहे शर्म कर लो, कि मैं कर लो, लेकिन वीडियो लाइक कर। Bye bye. एक तो चाबी में बैठ जी बेटा, ले तो तेरा लाग तो लोग है। ये चाबी लेने खातर ये मेरा ताला खुला रह गया नहीं, तो भी देखो बेटा। तो चलो भाई, चला। ये अंग्रेज बयानी छोटा छोटा सा बैग लेके ना सारा भारत को घूम जाए। हमने तो 40 किलोमीटर दूर जाना होना है, जिस भी झोले झंडे देखियो। और आज हमें भी ये लोग उनका गाड़ी लेके निकल रहा है, कोई किमें लेके, कोई साइकिल पर घूमा है। आज हम जावांगे स्कूटी पे। लाइट बंद करया, दिलाओ बिजली का, लाइट बंद कर, चल रहा है। नीचे नहीं चल रहा है। क्या बात है। लो भाई, सामने खूब दिखा होगा। ठीक है, ये तो बढ़िया। हाँ? जावांगे स्कूटी पे। इतना तमाशा वहाँ दो बार नहीं देखी। जल्दी, जल्दी, fast, fast। जल्दी, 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 रेल निकल है। ओ, हो, हो, हो। ना, ले फिर। कित जाओ हो? मालिया। मालिया? है क्यों? सांझ का सीधा बरसा नाम लियो। Bye, bye. Bye, Mallya जा रहे, मालिया। ए, पागल। छोटी है। छोटी? तू घणा बड़ा है। बाय, छोटी। बाय। बाय, लड़की। छोटी। अब स्कूटी का सफ़र अलवत तक ही ख़त्म होता है। अब स्कूटी, बस भाई, स्कूटी का हो गया सफ़र ख़त्म और अब ट्रेन का सफ़र हो गया चालू। चलो, चलो, आगे चलो, आगे चल मानसी। वो पापा तो उधर से ही ले जा रहा है स्कूटी को। ट्रेन कितना, कितना चाल पड़ी? हाँ, एक ट्रेन ये खड़ी, इसमें नमक लोड हो रहा है। हमारी ट्रेन आई कोनी भाई, वह ट्रेन हो गई 1 घंटा लेट। एक भी ट्रेन टाइम पर नहीं आती। रेलवे डिपार्टमेंट ने यो काम ठीक कोनी करा। लो भाई, रात के बज गए हैं 9 और म्हारी ट्रेन आ गई है। तो मखा लो भाई, मेरी भी वीडियो बना दो। बालक खाना खाण लागे हैं, मखा फिर हम भी खाना खावांगे। खाना हमेशा भाई म्हामी घर तै ले जावां हां, या म्हारी मजबूरी है समझो, क्योंकि म्हारे तो यो भाई बाहर का खाना कोनी खावां। बाकी तो मजबूरी है ना खाना, लेकिन ट्रेन में तो घर का ही खाना खा लिया। हाँ, बोलो। कि मैं छोटे छोटे बालक होना तो घर का ही खाना ले जाना में सही है भाई। ट्रेन टारेन में कितना बढ़िया खाना मिले है। तो उरे तो हम हंसदे हुंसदे कुछ मजाक करदे हुए इब पहुंच गए हां हम रात के 1 बज के 47 मिनट, जो कि आपने दिखण लाग रहा है। और हम पहुंच गए हां इबे आबू। और आबू में भाई इतनी ठंड थी यार, हम तो किमें भी स्वेटर स्वेटर ले गए कोनी, क्योंकि म्हारे धोरे तो उरे इतनी गर्मी है, हम तो एसी चलाया करदे। फिर हम दो ब्लैंकेट ले रहे थे, वो भाई बालकां ते रिंती उड़ाए, मखा देखी जागी मेरी तो, नास तो हो लिया इबे। और भाई लीले होठ हो रहे हैं और जाडा लागण लाग रहा है। फिर भी म्हारे में न्यू है ना, एक लड़कियां बर्दाश्त करण की वो हुआ है, जो कि हमने कर लिया। हाँ, तो भाई चलो, म्हारी गाड़ी आ गई है, इबे गाड़ी में बैठ जावां। हाँ, म्हारे मानसी ने सबसे ज्यादा ठंड लागे थी भाई, या तो इसने छोरी ने तो कम्बल ही कोन तारया, और ना या म्हारे छोरी बाहर जाई राजी भाई। असल तो छोटे छोटे बालक इतने बाहर घूम के राजी कोनी होंदे। तो चलो भाई, हम चल पड़े हैं अब नहीं लगेगी हवा अपने को। अपनी मंजिल की तरफ। बैठ गए हैं, मखा देखी जागी, जाडा तो बहुत सही है। तो हमने तो जाडा ही बहुत लागे है। तो इब हमने भाई, यो गाना तो मैंने दिया काट, हाँ, मीठी मीठी ठंड। क्योंकि गाना पे तो कॉपीराइट आ जाए। फिर हमने मखा भाई एक बार गाड़ी रोको, और चाय पीनी बहुत ज्यादा जरूरी है, क्योंकि आप ही हरियाणा वाले यहाँ ने ज्यां ते चाय तो ढंग ढंग पे बनाए हैं, और ऊपर तो चाय की दुकान दिख जा, फिर तो चाय पीनी बिल्कुल बनाए है। फिर मैं गई, मन्ने सोचा ये बड़े बड़े कुल्हड़ धर रहे हैं, इनका में घाल देंगे चाय। न्यू बोले, बोले चाय कुल्हड़ चाय है या के बेरा नी के चाय है, इसका नाम तो लिया कौन सी चाय है, लेकिन चाय तो बहुत स्वाद दी। फिर जमाई छोटे से कप में घाल दे, घाल दे। मखा भाई सिरंज में ही घाल दो रे। एक एक सुआ ला लिया गाड़ी में बैठ के ने। इतनी छोटी सी कप में इनने चा घाली। वो भाई घेट वो ताई को जाना अपने बरग्यां के। हाँ, पर चा थी स्वाद भाई, अगर तमने भी पीनी हो तो एक मारवाड़ी चाय वाला है उरे स्टेशन ते थोड़ी सी दूर चाला हने जिद्दे यो आ जाए है, यो स्वाद चा बनावे है। और तो सारे लीला धोन बना दी ही। तो भाई हमने चाय पाणी पी प्या के ने अर हम चाल पड़े। ये बेरा नी के डिस्कस कर रहे हैं, ये जाड्डा की ये कर रहे हैं। अर लगातार मेरा तै न्यू कहण लाग रहे हैं, या किमे कोन ल्याई जाड्डा का, या किमे कोन ल्याई जाड्डा का। मेरी की गलती भाई, जिसा मौसम होगा ना, उसे तो आदमी कपड़े घालेगा। मन्ने के बेरा उड़े इतना पाला पड़ा है। फिर कोई ना, जैसे तैसे करके जो भी कुर्ते थे ना, वो हमने ऊपर आली पहर पहर के ने टेम काट लिया। बस न्यू हमारा मानसी ने ज्यादा जाडा लागे था, इस आली दिक्कत थी, और म्हारा कोई दिक्कत कोन थी। तो चलो मखा भाई, बैठ लो फटाफट गाड़ी में और चलो, वार ना करो। भाई चाल पड़े। हाँ, या गाड़ी इतनी तेज कोन चाले थी। इब तो मन्ने इसकी सारी वीडियो की स्पीड 4x की कर राखी है, क्योंकि या वीडियो तो भाई घंटा 1.5 घंटा पे बात पड़े थी, जहाँ तो मन्ने सारी स्पीड बढ़ा दी। लेकिन के खूबसूरत नज़ारा था। रात ने ऊपर जाण का भी न्यारा है मजा, क्योंकि दिन में बेरा साधना की भीड़ ज्यादा हो जाए, ऊपर तै भी आवे हैं, नीचे तै भी आवे हैं, बस भी चाल पड़े हैं। इसलिए हमेशा रात ने या सुबह जल्दी जल्दी जावे ने तो बहुत बढ़िया रास्ता हुआ है। अर भाई बरसात का मौसम में तो बिल्कुल ही नहीं जाणा चाहिए उड़े। बरसात का मौसम में तो जमा ए घणी वो हो जा है, इसे मौसम में जाणा चाहिए। तो हमने होटल पहले ही बुक कर लिया था, क्योंकि बालक बुलकां का गेली फिर उड़े जाके न करे तो फिर घणा वो हो जा है। इनका एक कोई दोस्त का जान पहचान का होटल था, इसलिए हमने पहले तै बुक कर दिया था। तो भाई फाइनली पहुंच गए हैं। म्हारा बालकां का तो होगी है मौज, बोले ओ हो हो, शुक्र है जाडे तो बच गए, मम्मी ने तो मार दिए थे जाडे। तो लो भाई हम पहुंच गए हाँ इबे, अर इबे सोवांगे शायद घड़ी, शायद घड़ी नहीं, 10-11 बजे लग सोवांगे भाई, जाडा है ना। हेलो गाइस, सबको राम राम। तो भाई अगली सुबह हो गई है और अगर पूरा माउंट आबू देखना है तो व्लॉग में एंड तक बने रहियो, वीडियो को लाइक करना ना भूलियो, चैनल को सब्सक्राइब ना करे तो सब्सक्राइब कर लियो और घंटी वाला निशान दबा लियो ताकि मेरा नोटिफिकेशन आ जाए। तो भाई नाश्ता कर लो सारे जने, उरे मिला तो है सारे नाश्ता, पर ठीक है, ले काम चलाना है। गजब है, गजब है। भाई किसने सराह दिया तो मैंने सराहना पड़ेगा, गजब है। तो भाई मन्ने यो सूट पहरा है, कमेंट करके बताइयो भाई किसाक लाग्या है। बारह चुन्नी है, वो के कहा करे हैं आजकल ये बेचने वाले, के कहा करे हैं, स्टोन का काम सै, फलाना काम सै, ये हैंड वर्क का काम सै। तो जिसा भी काम है भाई, यो सूट मेरी माँ ने लेके दिया था। क्या कर रहे हैं? इतने कौन पूछ दी, इसने पूछो। के करो? किमे खाया पिया करो, बेल्ट बांधने की जरूरत ना पड़े। अच्छा। ये ले, ये ले, ये ले, पॉकेट में डाल। तू अपनी पॉकेट में डाल। ले ना। दूर हो। हो गया ना बस? अब चाबी। ये कैसे रखी हो? कमेंट करके बताइए। हाँ, कमेंट कर दियो भाई। नीचे गिर। फिर सुबह सुबह हमने सोचा मॉर्निंग वॉक भी हो जाएगी और बिल्कुल नज़दीक नक्की झील है कि या नक्की लेक, इस पे हम चल पड़े हाँ। इस पे थोड़ा सा देख देख के राउंड मार के ने और फिर आ गए हाँ। उसके बाद में फिर एक बार होटल पे आए बीच में और फिर हम गाड़ी लेके ईब निकल पड़े हाँ। तो चलो भाई, ईब दिखावांगे तमने बहुत ही बढ़िया रास्ता। ईब हम जा रहे हैं गुरु शिखर सबसे पहले, क्योंकि वो ज़्यादा हाइट पे है ना। ज्यां ते। तो भाई, अगर तमने उरली साइड मौका मिले ये माउंट आबू आने का, तो भाई जरूर आइयो। इतना बढ़िया, इतना मस्त एरिया है, देखण लायक एरिया है, घणा बढ़िया है भाई। लेकिन मौसम यो है बढ़िया रवे है, दूसरा तीसरा महीना, घणा ते घणा तीसरा महीना कर ले, क्योंकि इतनी ठंड कोनी होंदी। पाछे बारिश बुरिश का मौसम में रुण में तो न्यू भी, क्योंकि उरे कोई सनसेट पॉइंट है, कोई किमे है, सन का के भरोसा, कोई सेट हो जा बादला में तो। ज्यां ते यो मौसम बढ़िया है उरे आण का। Our new भी बरसात का मौसम में तो भाई कुण सा पहाड़ कोई खिसक जा, कोई तसल्ली कोनी होंदी। तो भाई देख लियो, मन्ने हाथ में भाई फोन ले ही राख्या है, मेरा हाथ दुखण लाग्या सांझ लगे, पाँ तो दुखे दुखे, हाथ भी दुख्या, क्योंकि मैंने देख लियो थारी खातर रील बनाई है। जो भी काकी ताई कोई मतलब गाम में भाई मेरी वीडियो देख दी हो, बाय चांस वा ना आण पावे, कोई दादी घणी है बूढ़ी हो, वा बेचारी के माउंट आबू आवे थी, तो वा घर ने बैठी बैठी आराम ते देख सके है, कोई मेरी वीडियो देख दी हो तो। पर मेरे चैनल ने सब्सक्राइब जरूर कर लियो भाई, और वीडियो ने लाइक भी करियो, क्योंकि देख लियो थारी खातर इतनी मेहनत करी है मैंने, नहीं तो मैं एकली एकली भी तो देख सकूं थी, मैं थारे सारयां ने दिखाण लाग रही। और हर एक रास्ता तो कोई कोन दिखावे, बस न्यू है, मैंने सारे रास्ते 4x की स्पीड ते दिखाए हैं। तो इब हम उरा आ गए हाँ। फिर मका भाई एक बार तो पानी दे, मेरा तो सर दुखण लाग गया, बेरा ने तो ठंड ते दुखण लाग गया, बेरा ने क्या दुखण लाग गया। मका भोभरा पाट्या जा। फिर उरा हमने एक पानी की बोतल ली। एक तो ये खुले पीसे बहुत मांगे हैं, कड़े भी न्यू कोनी। आजकल ये डिजिटल इंडिया उरो बेरा ने क्या कोनी हो रही। तो यो वो पॉइंट है भाई, उरे कयामत से कयामत मूवी की शूटिंग हुई बतावे हैं। तो हम भी आगे, मखा ले हम भी, और तो के है। उरे हमने तारी भाई फिर 60-70 एक फोटो और एक वो था उरे, वो गोल गोल घूम्या करे है ना, वो झूला सा, उसका आजकल रील बनाया करे, वो भी था। तो उसके बाद हम चल पड़े हैं भाई हमारे, जड़ा हमने जाना था गुरु शिखर। के हाइट थी भाई उरे, तो पिंडी लागी पाटण और बालक गोदी ते तले नहीं उतरे, दोनों न्यू के म्हारे तो पैर दर्द कर रहे हैं, हमने गोदी में लियो। इबे तो बहुत घणी बार हो गया हमने चढ़दी आनी, इबे तो बहुत ऊपर जाना है। फिर कोई बात नहीं, जावांगे भाई, और कोई ऑप्शन तो नहीं। अरे ये देख वीडियो में कितनी तावली तावली चढ़ूं मैं, काश मैं इतनी तावली तावली ऊं चढ़ जांदी तो मैं इसी तावली चढ़ जाए गुरु शिखर पे। फिर भाई या तो स्पीड 3x कर राखी है। काफी सुंदर नजारा था, ऊपर जाके देख्या तो बहुत बढ़िया। एक उरा घंटा भी है बहुत बड़ा, और नीचे देखो तो हो हो हो, बहुत हाइट पा रहे हैं भाई, पाछे बेरा लागे है। मैं तो न्यू कहूं थी, जब दो चार सीढ़ी और ऊपर हो जाए ना तो चांद पे लैंड करे जावां। अरे घणा ऊंचाई पे है भाई सौदा। और चालै थी सीली झुई। फिर शुक्र है मैं तो चुन्नी बहुत बड्डी ले री थी, मेरी जिद्दा बुक्कल मार ली थी। बहुत सीली बाल चालै थी भाई। के जर्सी कोट जो पहन रहे थे उनके इसे न्यू आए न्यू आए लागे थे। हे भगवान, लेके जाने चाहिए भाई अपने। उसके बाद में है कि यो सेलिब्रिटी मैक्स म्यूजियम है, उरे का कॉम्बो टिकट लोगे ना आप तो कॉम्बो टिकट थोड़ी सी सस्ती पड़ेगी। म्हारी शायद 1200 की थी, 1400 की थी, इसी सी थी कॉम्बो टिकट, जिसमें पाँच सात आइटम दिखावे हैं, क्योंकि दो चार की तो हमने वीडियो ले भी कोनी, क्योंकि वो भूत भात और इस तरह वाले थे ना, उड़े लाइट बंद कर दी थी। फिर हमने ना फोन की लाइट चासी यार। वो उरे हैं ये सारे सेलिब्रिटियां की फोटो हैं, मोदी है, अमित शाह है, और बाकी ये जुकर भगत सिंह है, अटल बिहारी वाजपेयी, महात्मा गांधी, मतलब सारे जने हैं, अब्राहम लिंकन है, जो भी है, भगत सिंह, बाकी सब सारे जितने भी सेलिब्रिटी हैं सबकी फोटो है। ये मदर टेरेसा, न्यू न्यू करके ने सबकी फोटो बना राखी है उरे। तो बढ़िया है, देख के आना चाहिए। बढ़िया माहौल है, बढ़िया मौसम है, हैं। सारी चीज उरे लिख राखी है वैसे पढ़ने खातर तो। फिर मैंने तो जस्ट फोटो फोटो दिखाई है ताकि वो तम देख लियो। सारे सेलिब्रिटियां के हैं उरे, मिस्टर बीन भी है। और ये कईयां के तो भाई नामां को बेरा नहीं है कौन कौन से सै, तो ये से कौन से। उसके बाद में उरे तो फिर भी ठीक था। फिर भाई वो थे ना, के होया करे वो हॉरर मूवी या के से होया करे भाई, डराए दिए उनने तो भाई, मेरे तो बालक और रोने लग गए। मानसी तो रो रो के पागल हो गई, मतलब इससे अच्छा तो वही था। फिर उरा हमने न्यू ही पोज बना बना के फोटो तरवाई जुकर ये खड़े थे। बोले भाई आध्या तो मन्ने तो नाम भी आज बेरा पाट्या है, ये सै के बेरा न मखा कौन सी दुनिया में रहा। हाँ देख, इस ज्यूं तो मन्ने कर दिया था, देख न्यू आंगली मखा, हाँ यो तो न्यू कर रहा है। तो भाई हमने न्यू कर करा के ना ऊपर भी गए थे हम ही, यो वो है हैरी पॉटर, हैरी पॉटर, इसने तो मैं जानू, यो मेरे गेली पढ़ोड़ा। हाँ, पढ़ोड़ा है न्यू के देखो। यो रविंद्रनाथ टैगोर है। मानसी ने बताण लाग रही थी मैं, या जो छोरी सी सै ने, या हमने बताण लाग रही थी। मखा न्यू के हम ही के अनपढ़ सां, पढ़े लिखे रहे, हमने बेरा रहा। फिर कोई ना, मखा भाई तेरा तो काम है। हैं। पर ये पुतले ने ये ड्रेस बढ़िया पहन रहे थे और इसने मन्ने हाथ लाई देखा था, बढ़िया कपड़ा पहन रहे थे भाई, जोर का, जोर के कोट पहन रहे थे सारे, बढ़िया हैं। जाओ देखो, और देखना भी चाहिए भाई, इस तरह वाली चीज देखनी चाहिए, मिस नहीं करनी चाहिए। फिर म्हारे तो एक आंसू रोण लाग्या भाई, क्योंकि उसने बेरा नी क्यूकर लागे थे, उसमें ये ओरिजिनल लागे थे मेरे हिसाब से, जहाँ तो वो डर गया बेचारा। फिर हम चले गए ऊपर, और ऊपर पाया हमने जामजी भाई, हमने पाया रामदेव बाबा। ये देख, तम दिखाऊंगी, ये कैसे पाएंगे सारी चीजें। और एक आंसू घणा है रोण लाग्या तेज। यो रामदेव देख लियो भाई। फिर हम गए भाई इसमें शीशम। हमने तो सोचा के राखी होगा आगे, वो बाड़ दिया और गेट मूंद दिया। गेट मूंदे पाछे ना तो न्यू बेरा पाट्या गेट कौन सा है, शीशा कौन सा है। आगे तागे चालदे रहे, चालदे रहे, चालदे रहे, कोई न्यू न बढ़ जा, कोई न्यू न बढ़ जा। हमने न्यू ही कोन बेरा पाट्या बाहर कड़त लिकड़ना है, भीतर कड़त बढ़ना है। स्यामी शीशम आपकी शक्ल दिखी गई। ये फिर बढ़िया है भाई, मजे आए। न्यू एकला तो बड़ ना जाइयो कोई, एकला तो न्यू हो जाएगी ना फिर, आके कड़ै ले कड़ा। कई हो ना तो न्यू थोड़ा हौसला बण्या रहे। तो हम न्यू अड़बचल कर करा के ने, और फिर बाहर तै दूसरा बड़ने एग्जिट का गेट खुल्या ना, जिद बेरा पाट्या वो पूरा। फिर भाई उरे बालकां ने ले जाओ तो सही है, बाकी बालक तो जमा ए छोटा छोटा तो यार जंपिंग करे कोनी। ये बाबू बेटियां ने कर ली, फिर मैं कहा मैं भी करूंगी इसने तो ले। और भाई खतरा रहे है, ये रखूं रस्सी ठोक के बेड़ी हो जाएगी। मैं कहा कोई बात नहीं, इतनी दूर आए गए तो ये करांगे। अरे भाई यो है कांच का मंदिर, जो दिलवाड़ा जैन मंदिर है ना, ओड़ै तो फोटो अलाउड कोनी, और इस कांच के मंदिर में भी फोटो अलाउड कोनी। लेकिन मन्ने एक छोटी सी वीडियो ले ली, मका देखी जाएगी, तामने दिखाण खातर ली है या। इब कदे न्यू कह दो ना, बता, उड़ै भी तन्ने फोटो ले ली। अच्छा भला तो तामने दिखाऊं हूँ, न्यू तो कोनी, आके देख लिया ले घर ने बैठे बैठे। मन्ने इतनी बड़ी मुश्किल तै कैमरा खुलवा के ना फोटो लिवाई है, और इतना मस्त था भाई यो कांच का मंदिर है, बस पूछो ना ने। ये भाई हांड हांड के छक लिया, मका रोटड़ी खावांगे भाई। ये भाई म्यूर आगे, इसके स्यामी है वैसे बढ़िया होटल है, के नाम तो था भाई, के गुरु गोविंद, इसका चाला है, इसके स्यामी। तामी जाओ ना तो अभी इस पे खाइयो खाना, क्योंकि उरे का खाना बहुत ही ज्यादा बढ़िया टेस्टी है। फिर हम गए उड़े दिलवाड़ा जैन मंदिर में, उड़े फोन अलाउड कोन था, लेकिन वो तो बहुत ही ज्यादा शांति है उड़े तो। उड़े तो जाना मतलब बना ही है, अगर कोई माउंट आबू आया है तो दिलवाड़ा जाना बना है। यो एक मिनी सोमनाथ मंदिर बतावे हैं, उरे एक लेक भी है या छोटी सी, उरे है मछली, इन खातर आटा ले जाओ और आटा डालो और मछली देखने का आनंद ल्यो भाई। लेकिन पहाड़ी पूड़ी भी बढ़िया थी उरे, और सही मस्त, मतलब बढ़िया है उरे, बैठो आराम ते देखो, काफी खूबसूरत सा माहौल था। फिर भाई हम थक गए थे, मखा इब एक बार वापिस चालो। फिर हमें मखा घंटा डेढ़ घंटा नींद काढ़ के ने और फिर चालांगे भाई। तो भाई शाम के बज गए हैं 5। फिर शाम और में चश्मा पहले माथा दे। और इब हम जावां हाँ सनसेट पॉइंट पे, हनीमून पॉइंट पे और कुछ और है टोर डोफ, पता नहीं क्या क्या है, वो सब आप लोगों को दिखाएंगे। तो भाई बने रहिए ब्लॉग में। चलो बाय बाय, चलते हैं। अब भाई इधर हमें ठंड बहुत है, हम सर्दियां का कुछ खोल लिया है, फिर कोई बात कोनी, ब्याह में आ किते घूमने जाओ, छोरी ठंड थोड़ी लगे। तो चलो चलते हैं। और ये हम निकल पड़े हैं पैदल पैदल। सारे पहाड़ पहाड़, होटल भी पहाड़, हम चलो। बाकी सनसेट पे बढ़िया मौसम हो जाएगी। और भाई हम गए तो थे घंटे खातर होटल में, और हमने तो नींद आ गई, वाह होगी, पड़ गए और आंख लाग गई, आंख लाग गई भाई, 2 घंटे सो गए। और पाछे याद आया, ओहो सनसेट तो वो सेट हो गया, सन तो पाछे न्यू लेना इब तो रह रहा है। और फिर क्या होया ना, हमने उड़े किसी की मान ली, नहीं तो हम गाड़ी लेके जांदे तो सही रहंदे। उड़े हमने किसी की बात मान ली, बोला नहीं, उरे पाई जाण में फायदा है, पाई जाओ, क्योंकि ये बस बढ़िया नजारे देखते जाओ। फिर टेम तो फालतू होने तो पाई चल जा। आगे तो सनसेट होने की मारे तावल, और हमने तो भाज भाज के ने, भाज भाज के ने भाई, मेरे तो पायां में भी छाले हो गए, क्योंकि एक तो मैं जूते कोन पहर रही थी, फैशन में आके न मैं सैंडल पहर की बता, और सैंडल पहर पहर के इनके चाल्या जा है। पर एक बात सही हूँ तो सही कहवें थे, पाई चालना चाहिए। इतना बढ़िया नजारा लेक के साइड में, मैं तो न्यू कहूँ थी, हे भगवान, उड़े कोई न कोई रेलवे का ऑफिस बनवा दे, हमारी तो उड़े बदली हो जा, और मामी तो उड़े ही रहना शुरू कर दिया। उड़े तै आण ने जी कोनी करे था, फिर मजबूरी थी ना भाई, आना तो पड़ेगा घर ने। ये बूढ़े बैठे बैठे तो हमने होटल आले कै दिन खुआवें यार भाई, है ने? तो तमी भी जरूर जाइयो उरे, काफी बढ़िया शानदार सा मौसम हो रहा है, शाम का टाइम हो रहा है। बस म्हारा थोड़ा सा तगाजा हो रहा है, मैं कहा कदे सनसेट हो जाने। मेरी घड़ी बार बार में मन्ने कांग्रेचुलेशन बोला थी, अक तेरे 3000 स्टेप पूरे हो गए, तेरे 6000 स्टेप पूरे हो गए। मैं कहा आज तो तू कितनी बार कांग्रेचुलेशन बोल सके, मन्ने आज मैं सारा दिन हांडूंगी। तो भाई, तो हमने किसा लगा यो रास्ता न्यू भी जरूर बताइयो कमेंट करके ने। अक मैं उई बांह तोड़वाऊँ हूँ। ये देखो मानसी ने भी आज पूरी हिम्मत मार राखी है, बोली मम्मी मैं भी जाऊंगी। एक उरे पहाड़ा में न्यू है, मंदिर मंदिर घणे हैं उरे। मतलब दो आपने टूर बनाना है ना, तो अगर आपने शांति ते मतलब सुथरे ढाल ते हर एक जैसे गणेश मंदिर, कोई माता का मंदिर या सारी चीज देखनी है, तो आप टूर बनाइयो 2 दिन का। 2 दिन में सही सारी चीज सही देखी जाएंगी। अपना न्यू है ना, रिलैक्स हो के ना फेर देखनी चाहिए। न्यू जमाए दब्बा दबा के न देखोगे ने, न्यू आदमी हार की लठ हो जाए ने, फिर देखण का के फायदा है। लेकिन एक नंबर का बढ़िया मौसम है। और बढ़िया खूबसूरत नज़ारे हैं। देख म्हारा मानसी कितनी आगे आगे भाज रही है बेचारी, बहुते घणी भाजी, बहुत घणी भाजी भाई। अरे न्यू बोले, यो आधा किलोमीटर रह्या, वाह कर दी राजस्थान आले, इनका करे हैं चार पावड़ा, वो चार पावड़े कोनी आके दिए भाई। हम तो पूरा कम से कम भी हम 3, 3.5 किलोमीटर आराम तै चाले होंगे। पूरी तो झील बाहर के सारी तो झील घुमा दी। और उसके पाछे भी किसी ने न्यू कहा ने, भाई हनीमून पॉइंट कड़े है, आगे चलो, हनीमून पॉइंट कड़े है, आगे चलो। वो सनसेट पॉइंट और हनीमून पॉइंट एक सी बात है, क्योंकि सनसेट होंदा तो उड़े तै भी दिखे ही है, लेकिन दोनों हैं अलग अलग। सनसेट अलग है, हनीमून पॉइंट अलग है, और एक और भी है उरे, एक वो मेंढक से का आकार का के कहवैं थे उसने, टोल ड्रॉप, एक बिरयानी के कहवैं थे भाई। इंग्लिश तो मेरी इसी है, वो इंग्लिश में बोल देंगे कि मैं। बात यह है कि वो मेंढक सा था भाई, तमने सही बता दूँ हूँ। फिर मखा उस पर जाण का, उन तीनां में तै दो एक पे जाण का मजा है। हनीमून पॉइंट पर चल जाओ, क्योंकि उड़े तो व्यू भी बढ़िया आवे है, सनसेट होंदा भी सही दिख जा है, फोटो फाटो भी बढ़िया आवे हैं। तो ज्यां तै हम तीन जगह पे तो छोड़ के ने आ रहे, हम उसमें गए, एक में गए, हनीमून पॉइंट पे चलांगे। क्योंकि बाकी घणी चीज तो कई बार जैसे उदयपुर भी घूम लिए ना, जो उदयपुर घूम ले है ना, उसमें थोड़ा सा सेम सेम लाग रहा है ना, क्योंकि पहाड़ी उड़े हैं और पहाड़े उड़े हैं। तो भाई एक आंसू ने ठा के गोदी में और लिया मखा, ये मन्ने पड़ गए थे ना भाई। देख, मन्ने पाछे के करया, पाछे मैं पहले तो मैं सैंडल पहरी पहरी चाली गई। देख, उरे न्यू लिख राख्या है कि हनीमून पॉइंट है, लेकिन उरे ते भी कम से कम भी हमें 1.5 या 2 किलोमीटर चाले हैं, तो किसी की न्यू ना मान लियो। अरे, एक शाम का टाइम हो रहा था, तो जितने भी जैसे घोड़े आले और गाड़ियां आले रवा हुए हैं ना, वह पहले ते जा रहे थे उड़े, तो जहाँ ते कोई भी कोनी मिला था हमने, नहीं तो हम बीच में भी कर लिया रहे। और फिर सारे हम सस्पेंस में घेरी राखे, जड़त कवां ने उड़े ते न्यू कह दे हैं, हाँ बस उरे सी है, हाँ बस उरे सी है। न्यू करदे करदे भाई हम तो कई किलोमीटर चला दिए। देख, मन्ने तो चप्पल हाथ में लेकिन, अरे मखा ले भाई, ईब मखा मैं बस की कोनी, ईब तो थारा वो जो भी हनीमून पॉइंट सै ना मखा, ओड़ा जाके है वो करांगे। और भाई सूरज न्यू करे छिपूं, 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 छिपूं। फिर हम चालां थे ना जी, तो न्यू लागे था जणु सूरज तावला छिपेगा। और पाछा तो हमें तो बैठ के ना बाट देख के आ गए, सूरज छिपया ही कोन था। तो ईब न्यू कहे हैं, ईब आ जाएगा। बाकी ये देखे उरे घोड़ियां पे भी ले जावे हैं, पर इन घोड़ा आल्यां के अच्छी तैयार होवे भाई, 300, 300, 400, 400, 500, 500, जो मर्जी आवे है ना, वो ही बोल दी। ले भाई, फाइनली न्यू बोले, यो सै हनीमून पॉइंट। ये तो हम ध्यान करके देखियो, यो हनीमून पॉइंट सै। मेरे तो कई बार तो न्यू समझ में कोई नहीं आई, इसमें हनीमून पॉइंट का मतलब के रोल के सै? कोई होएड़ा सै किमे, एक के सौदा सै भाई, बेरा ए कोनी। बाकी यो ईसा पत्थर तो बाकी जड़े देखे थे ना हमने उड़े थे, बस ये दो चार ये काठ से के ये तो बना राखे हैं भाई। फिर पाछे के था, मन्ने भी खोज ली बात। पाछे देख्या, हम तो हनीमून पॉइंट तै दूसरी बंदा खड़े हों। ए, किते श्यामी है बिरानी के के नाम लिख राखे, वो दिल से थाप राखे, वो पाओगा मखा हनीमून पॉइंट तो भाई। तो भाई सूरज रह रहा था, दो चार फोटो फाटो तरवा के ने, अरे मैं बोली, मेरे तो छाले पड़ के पायां कम है। अरे भाई, मखा तार दे मेरी, कि मैं न्यू है ना, फोटो तारे तो एनर्जी आ जा। तो फिर हम उल्टे आगे आके ना रू रही है कि मैं ये खट्टी खट्टी आमी सी ये के दे थे बेरा ना भाई, ये खा पी के ना, ईब लेक का नज़ारा बढ़िया हो गया भाई। शाम ने काफ़ी वॉक करण आ जाए है ना, बढ़िया लेक का नज़ारा हो जाए है उरे। और बढ़िया वो करो, लाइटिंग लुइटिंग चस गई है। देख लो भाई, इतनी बार हमने उड़ तर लेक लगानी आनी लगी। अरे, वो तो लेक ने पूरी क्रॉस करांगे ना, तो कितना टाइम लगेगा। और यो है भाई लेक के रात के नज़ारे। रात ने भी बहुत मस्त हो जाए है, लाइट लुइट बढ़िया हो जाए है। अगर आपके साथ बच्चे आ रहे हैं ना, तो उरे एक मैक्स न के यो वैक्स म्यूजियम, उरे वैक्स नाम तै सारी चीज बिरन क्या तै है। तो ये सही है एडवेंचर करने के लिए, बढ़िया है, बालकां के झूले झाले सारी चीज हैं। फिर एक बात सै, बालक में बड़े पाछे भाई लिकड़न का नाम ही नहीं ले में। यो तो है। फिर सही रात होगी थी, थोड़ी थोड़ी ठंड भी शुरू होगी थी, थोड़ी थोड़ी के, थोड़ी थोड़ी तो ज़्यादा ही ठंड मानो। देखो बाकी सारे जने कोट पैंट और ये पहरी पाओगे, मन्ने छोड़ के। मन्ने जाडा नहीं लागे। न्यू तो मखा हरियाणा वाले हैं, अपना हरियाणा में बर्फ तो नाम है, हैं? तो ज्यां तो मन्ने यो बर्फ तो ना कौन सकी, मखा जाडे मुंह हांड लिया। हाँ। फिर भाई उरे जूती जाती मिलवाई। वो तो ठीक सै, उरे जूती 300, 300, 250, 250 रुपया में दें थे भाई जूती। अपना कानी भी कौन से घाट दे हैं, अपना कानी तो 700, 700, 1400, 1400, इतनी महंगी महंगी दे हैं जूती। आड़े ठीक थी वैसे 200-250 में, फिर मन्ने तो ली कोनी, मखा ना, मैं कोनी ल्यूं। मार्केट थी भाई काफी शानदार, लेकिन सामान लेण की कोनी। जो सामान दूर तै दिखे है ना, इनके धोरे जावां है ना जी भाई, जमा ए कोनी। वो अपना हरियाणा में तो ना तड़िया कंबल कोनी था। यही से पतले पतले जिल्लण से कुर्ते। हाँ, मखा खाण पीण की चीज खा ल्यो। उरे तो या है मारवाड़ी रबड़ी, राबड़ी है, रबड़ी है, राबड़ी नहीं, सॉरी, रबड़ी है, जलेबी है। ये घणी गजब की है भाई, ये जाओ ना तामी तो जरूर खाइयो, घणी कसूती गजब की है। ये हमने खा ली। पाछे भाई मन्ने के करया ना, मेरे गेल तो पंगा हो गया। मन्ने तो एक ड्रेस भी पूरी कोनी हुई मेरी तो। वो उन्ने नीचे का दामणिया खरीद लिया, उसके ऊपर की कुर्ती मैं लवांदी हांडी गई मैं तो रात ने। ए उन्ने ले 10 बज गए, तेरी कुर्ती को पावन। एकदम, ए भाई मैं तो हार थक के आई गई, मिली कोनी वा कुर्ती। तो भाई रात के न्यू करके ना मन्ने 10 बजा दिए। मखा ठीक है भाई, पड़ा, नहा धो के ने, खाणा पीणा खा खू के ने। तो भाई व्लॉग किसा लाग्या, जरूर बताइयो कमेंट करके ने। अर कोई आणा चाहवे तो जरूर आइयो, कोई मेरे धोरे का आणा चाहो तो अभी आ जियो। अर भाई आके ने अर मन्ने खूब गातण गुतण धो दिया है, अर हम टूर पर तै आ गए हाँ। तो म्हारा टूर तमने किसा लाग्या? मेरी मेहनत सी है लगा ल्यो यार भैया, मेरी मेहनत किसी लागी? लाइक करियो वीडियो ने, शेयर करियो और कमेंट करके जरूर बताइयो। Bye bye.